सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो पटना कुशीनगर। पीछे हम बानी पगलाइल जहिया से देखी के दिया मुस्काइल पीछे हम बानी पगलाइल जहिया से देखी के दिया मुस्काइल खाली बतियाई बोलेली माँ जातवाली खाली बतियाई बोलेली माँ जातवाली दिलवा ले गइल छिनरिया बिहार वाली दिलवा ले गइल छिनरिया बिहार वाली दिलवा ले गइल छिनरिया बिहार वाली सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो पटना कुशीनगर। आँखिया में चश्मा लगा के जब चलेली का कहीं भाई हमारा दिलवे में हलेली आँखिया में चश्मा लगा के जब चलेली का कहीं भाई हमारा दिलवे में हलेली पातर थी तरबिया लंबा कनवाली पातर थी तरबिया लंबा कनवाली दिलवा ले गइल छिनरिया बिहार वाली दिलवा ले गइल छिनरिया बिहार वाली दिलवा ले गइल छिनरिया बिहार वाली आप सुन रहे हैं धर्मेंद्र प्रेमी जी को। जब देखेनी छत पे उनका घर पर मारे धर्मेंद्र प्रेमी लाल कलर पर जब देखेनी छत पे उनका घर पर मारे धर्मेंद्र प्रेमी लाल कलर पर राइटर कहे दिनेश पहिना कान बाली राइटर कहे दिनेश पहिना कान बाली दिलवा ले गइल छिनरिया बिहार वाली दिलवा ले गइल छिनरिया बिहार वाली दिलवा ले गइल छिनरिया बिहार वाली।